বাবার মোবাইলে বসেছিস? कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले आशाएं, ले दिल की उम्मीदें हंसे होंगी अब ডান। মুক্তার বিটি কিভাবে পাস করে দেখে নেব। তোমার ছেলে প্রস্তুত পরীক্ষা দেওয়ার জন্য